बाप रे बाप कितना गर्मी होता है ये दादा। एगो मार करकट वाला घर में लिया के बैठा देले बस। माई पापा से कहा कि कुछ मत दियो एगो कूलर दियो। कहां से कि कहां रखियो से कहां ना बड़ा गर्मी होता है। ये बड़ा कूलरवा रहिते बड़ा गर्मी ना होई। एगो हमर बहिन आइल बिया काजन कहां भूल दे आवती है भूल दे जाती है उहो नहीं के रहत हमरा लगावा काजन काय खाती बाऊ रह देखी बहिनिया कहां बिया। हमर सास देखी त का कहन एक दिन ओइला ना भइला ई दुआर झाकतिया। सुरती कहां बाड़ी रे देखो तनी किया जम ये दादा देखो तनी किया तो पकड़ाई रहनी है। बाप आज तो हमारी इज्जत ना बच रही थी दादा। रानी कहां बिया सो खोइले पियले झुरा गइल मानी हो। एही जे हमर सखिलो कहत रहो कि तुम दवाई के खा लो। एगो हो हमर बहिन आइल बे काजन कहां घूमतिया तबे से ओकरा तनको खियाल बा। एही जे कमी तो ओकरा के का है रे दीदी ओबरा दहन बोला तारी का हो कइले बाड़ू तू हमरा लगे रहे खातिर आइल बाड़ू कहूं घूमे खातिर आइल बाड़ू इतना हाफाटर आ हेने बैठ आ भूख लावा तारी अरे भूख लागल बा हम लोग कहां बानी लो आ हिट पड़ित आइल बालो नु ओले से विदाई तरतन लो तो देख ना जइबे चुहनिया देखबे खाना उना बात तन काट के लिए आओ कि खाई जाओ। रे दीदी हम थाना हट लेते आई या तनी तोर अम्मा जी देख लेम तब आ टाइम तो देखना ने छुट छुना रही बढ़िया रे तू खोला बिना मुई जानी जो काट के लेके आ देखियो न तो कोई देख कौवा के देबे ले जाता नहीं ठीक बा जो जल्दी जो काजने का बनइले बाड़ी सो हमरा तो मुर्गा खाए के मन करता जब से लगन लागल बा तनी मुर्गा मछली के दर्शन नहीं के हो। रे सुरती मार लेके आ रे आ एने चिल्ला टिल्ला ना जान तो वो जान जाई ता सुई ना जान ता तू फाल जमा देबू की हो रे आ भाई दब दब खाई जाना आमा देख लिया न दुनु बहन टेंट हद ना डर लीडर आई रे सुरती का शुरू कर जा शुरू कर चल दाल मिला तनी हुने देखतो रहिए नजरिया ती देखत रहिए ठीक बा हमरा देखे हम देखना तू खाइबू अरे हमरा खाए के आगे कुछ लौके ला रही मुंह नोटिस झुरा गेल बा बेते मारा और भुकवा बता रे की हो रे बहू रानी चुरवा दे जल्दी चुरवा ए बहू रे रानी चुरवा लिया किनारे चुरवानी नाम रे टेबुल रे वो जे देख लिए पलावा के नीचे ढुका हमें ढुका दी हां ढुका तो वो जे नीचे ढुका ढुका नीचे देख लिए तो बवाल बांध दी हो हम ना पूछ लिए बहू हां माजी मत रो बचिया गोर लागत नहीं है माजी खूब सुहागन रहा और सुहाग बना रहो उठा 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 तू ना गोर लगबो तू सुहागन रहा बिया हो रे हम सुहागन रही की हो रे ना हमरा बुझाइला कि और शादी बियाह हो गेल बा बचिया आई जी बैठी आई हां आव हे बनी हां माजी बोली पतुहा बोलिए माजी अब भूख लागल बा का हो ए पतुहा हां माजी ई कैसन ढेकार हो खाली पेटे बानी माजी ओइ से ढेकारा बता हां गैस हो गइल होई हाय माजी गैस हो गेल बा पेटवा में भूख लागल बा का हो तर काढ़ के खाना ना खिया देला बॉय के साथ आइल बारू 2-4-10 दिन हम खातिर जानता नहीं तेने बारे टीचर तेने ना ए पतुहा हां माजी अब तू हमारा है घर में आ गइलू हमारा घर के लक्ष्मी बारू हां माजी हाय सब घर तोहरे नामे बावे अब ये घर के जितना काम धंधा रुपया पैसा जर जजात सब अब ओकर मालिक तू ही बारू दे माजी दे तिजोरी उजोरी के चाबी दे हमरा के दे की हो रे अभी ना नु पतोहा हनो हमारा मारला के बाद तहरा तिजोरी के चाबी मिली बोलिए माजी बोली अभी 2-4-10 साल बीते दो माजी का पतोहा तने को शैम्पू मंगा देना देखी ना 3-4 दिन से हमर बालवा लटी आ गइल बा जो अपना भतार से मांगा ले की हो रे तो देख ले मंगाए नहीं तो इन्होंने मत करे ये घर के मालिक हम है कि तेरे नहीं अम्माजी रउआ नाली हमने तेल लिया ए अम्माजी का हो रउआ बर बीमारी ना होई न तो रउआ ढेर दिन ले जिए ना तो जल्दी मर जाए की हो रे ये गोराओ तो रुका पतोहा ना ए अम्माजी रउआ नु कहनी है कि जब मरम तबे नु चबिया मिली का साए फुसी बतियावत ए पतोहा अम्माजी ना नु
माने कहत रहलस यानी कि तोर सास बड़ी हाटा काटा बरियार बाड़ी हाँ हम तो बड़ी उनका बड़ी तो टाइम लागी का चीज में माने एथी होके अच्छा अच्छा खाए में हाँ तनी लेट ले खानी है दुल्हन हाँ हमरो बड़ा शौक रहे जब हमार बियाह होके आइल नु हनु तो हम अपना सास के बड़ा सेवा कइनी उनकरा के है अपना है तोर हाथी पर से नीचे ना रखले रहनी आज ले सही कहता नहीं अम्मा हाँ, सुबेरे शाम गुड़ मली बाह मली ढील हेरी ओके टाइम टेबल से चाय नाश्ता खाना पीना बिछावना बिछावल सुतावल सब हम कहनी अपना सास के हाँ ये अम्मा काहे कहनी पतवा हाँ बता कि एक दिन हम सास होके तो केहू पेड़ पौधा लगावेला छाव खातिर फल खातिर तो हमारी बबुआ रहले हमर मन में लालसा रहे कि हम बेटा बियाहे हम बेटा बियाहे तो पतो उतारे आ पतो हमारा आई तो हमारा के सेवा सत्कार जेंगा हम अपना सास के कइले बानी ओहिंगा हमर पतो करी इहे मन में लालसा रहल है ए अम्मा जी हाय अरे वो पढ़ा लिखा रहा नी ना हो पतो हाँ ठेपा मार ली तो हम पढ़ल लिखल बानी ठीक बा हम होंगे नानू करे का माने हम कहनी हनु हाँ कि हम पढ़ल लिखल आइल बानी हाँ ओकरा रउआ पढ़ल लिखल ना रहनी हाँ तो रउआ जेंगा बुझाइल होंगा कइनी हाँ अब हमरा जेंगा बुझाई ओंगा हम करे तो तू हमरा के कुछो ना करबू नानू अम्मा जी सुनी ना एगो बात कहतनी का या बाजी का हो हमरा गौवा नु हाँ रउआ गौवा के एगो आदमी बानी हाँ हाँ कहत रहली नु का कि देखी हे तोर सास बड़ी तेज हई हाँ तो हम जाते नहीं का कहनी कि हमरा सास के बारे में उल्टा सीधा कहूं तो हम खूने से नहा जाए हाँ ओकर मुंह चुप करा देनी अम्मा जी हाँ ये रामा हे भगवान ऐसने हर पतो चाही दे अम्मा जी और गोल लगी हाँ लागलो हाँ तो फिर उ ना बोलली हनु हाँ कहली जो तेज है तो हम कहनी ए अम्मा जी उनकरा से जान गनी का कहनी ये नु कि देख ला हमर सास जगह करी हनु तो हम उनकरा से कम रहम का हम वही करे का मतलब सेवा सत्कार में हाँ जान बूझी ये रामा हमार दहिया डरा जाता कैसे कि टोला महल में दो तीन गो पतो आइल वाली सनो कनी के देख के बड़ा डर लागेला नहीं अम्मा जी मत डेराई हम चाहता नहीं नु जेंगा हम अपने सास ससुर के सेवा कइनी ओहिंगा हमर पतो करस देखा तनी हमारा देखा देखी हमर बहिनी वही करी हाँ तो ई संस्कार न मिली हाँ अरे और कुछ ना हमरा के तो देख के तोह लोग के कुछ संस्कार मिली हाय तू तो कहीं जाइबू तो अपना सास के करबू नु हाँ तोर ना हे पतोहा ये अम्मा जी का हो हमर बहिनी हमरो से तेज ही हमरा से ज्यादा पढ़ले बिया पढ़ले बाड़ू हो कहाँ ले पढ़ले बाड़ू ये बीए पास बानी अब दीदी आरे भी न एमए में टलेम ई कौन पढ़ाई हो बहुत बड़ के पढ़ाई है ना हो हाँ ये अम्मा जी जानता नहीं हाय एमे मोही के कहल जाला नु हाँ कि शादिया होला हाँ तो बहनिया के संगवावेली तो सब सीखेली स हाँ देखे खातिर तो वही के ना कहल जाला ए में आ आ ओ ओ में में मतलब हाँ। येहू जा ओहू जा हाँ हाँ ये रामा सब सीख लिया सन अरे जाए तो ये दादा भगवान जौन हम सोचनी वैसन पतो हम मिल गइली ये दादा हमर जीरा जुड़ा गए ये पतो हा और ये सब टोला महल के हमर टोला महल ठीक ना हो ए अम्मा जी हम हेंगा घुटान ले हाँ देखे हाँ हे जैसे उठाइबे मत करिया जे है तना उठाई नु तो कहिए कि देखे के बता देख लो ना तो जा लो ठीक बा एकदम तो टाइट रही हम यही जे रही टोला महल के कोनो मेहरारू हमर शिकायत बतिये सनु हाँ। तो विश्वास ना कर जलू तो जरा तरीसन की हैसन बढ़िया पतो कहां से उतार लेलो से दादा सुशील सुंदर हाँ तो विश्वास मत करियो नहीं अम्मा जी रे दीदी लादती बहुत तेज भी आई हनु तो चुपचाप रहो हम आज बनी वही खातिर नहीं तो सब पानी छाड़ दे पतो हाँ अम्मा जी का बोली साई खुशी बतियाओ तब बाबू कहती अनु के ई बारिश ओरिश होई त टप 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 बाजी बाजेला न त नींद ना आवेला हाँ हाँ ये अम्मा अच्छा मान लो पतो हाँ अम्मा जी बोली कितना टाइट बोलतर हो ना अम्मा जी तनी गलवा फंस जाला अच्छा अच्छा वही कम बेसाओ तो ये आवाज में ना मान लो पतो हाँ अम्मा जी कि हम आंगन में आईनी आइलू ठीक है हो हाँ माने आइनी हाँ आइलू
हमरा के देखलू आ तारा माथा पर से लुगा गिरल बा त का करबू? तो का हो लुगा ना ओढ़े हाथ बाजार रही तो केंगा लुगा ओढ़े बताइए। मान ले मेरा बेटी बुरा बाड़ी। हाँ ये रमा हाँ बेटी बराबर हाँ। मान लो तू अंगना में खाए बैठल बाड़ू हाँ अम्मा जी बोली। आ हम अचानक आ गईनी तो का करबू? का करे भूख लगा रही तो खा लेम खाना काट के। हाँ मान लो पतोहा हाँ अम्मा जी हम घर में आईनी हाँ आ तू पलंग पर बैठल बाड़ू हाँ तो हमरा के देखबू तो का करबू? का करे मुँह तर जम नीचे। हाँ अम्मा जी ठीक कहतरी। हाँ नीचे उतर के कुर्सी उर्सी पर हाँ, बैठ अम्मा जाबू। जी। रउआ सामने हम केंगा बैठे पलंग पर बताई। हाँ ये पतोहा हाँ अम्मा जी मान लो तू कुर्सी पर बैठल बाड़ू आ हाँ हमहू जाके कुर्सी पर बैठ जाई हाँ तब का करबू? का करे हम उतर के कुर्सी पर से भूया बैठ जाए। ए दीदी बुझाता है नापती है जोठती है। नापी देना हमरा के देखने हमको पाहे लगा देतन कि ना ते चुपचाप धीरे रह। धीरे ही नापती है। नापता रे तो हम उनकरा के नापते बा। का भेल पतोहा? नहीं अम्मा जी कहती है हमर बहिनी है कि सास के बात मानल जाला। देख तो सास कितना बढ़िया बाड़ी। हाँ ए जते कहत रहली हाँ। पीड़िया में कि माता हो कसलिया जैसन सासु दी ह। ओसन मिल रही बाड़ी। हाँ तो हमरो जियरा जुड़ा देखने के कई के मांगेला ना ये दादा कौन पागलो लड़की ऐसे थोड़ी ना, कहले कि के के कोई के खाली सास चाहिए। ना हाँ अच्छा मान लो पतोहा हाँ अम्मा जी हम जाके कुर्सी पर बैठ गईनी हनु तब क्या करबू? का करम कुर्सी पर से उतर के या पीढ़ा पर बैठ जाए। हाँ हाँ, ये ठीक राम कहत रही। हाँ अच्छा पतोहा हम पीढ़ा घींच के पीढ़ा पर बैठ जाए तब का करबू? ए अम्मा जी पीढ़ा पर से उतर के हम जमीन पर बैठ जाए। हाँ ये हाँ, राम माजी। हे भगवान चार चांद लागो हमारा पतोह के। ऐसे हम शिव जी के शिवरात्रि के दिन हम गई रहनी जल ढारे तो हम कहनी कि हे भगवान हमरा के पतोह बढ़िया दे। भगवान हमर विनती सुन ले बानी। ये पतोहा का अम्मा जी आ हम पीढ़ा हटा के जमीन पर बैठ जाए तब का करबू हो? का करे मे अम्मा जी हम नु का करम कुदारी मंगा के हाँ आ हेतना भर गढ़ा खोन के हाँ। आ वही में जाके बैठ जाए। हाँ एकदम ठंडा ठंडा कूल कूल एकदम ठंडा लागी ना। हाँ ये पतोहा आ हमहू जाके वही गढ़ा में बैठ जाए तब का करबू? तब तो मजे आ जाइए अम्मा जान तरीका करे का करबू? हम कूद के ओहि में से निकल जाए हाँ? और रउआ के नु वही में ऊपर से माटी गिरा के आ खूब बड़े दूरमुस क के आ ऊपर से सीमेंट बालू गिरा के प्लास्टर करा दे सब फेर खत्म हो जाए। हाँ एक दीदी ठीक कहतारी 10 साल कहता से नहीं जिया ना। 10 साल से जिया। हाँ तारी बाय अरे था है थोड़िया ये तो हर बात पूछा तारी। हाँ दीदी रे ओ ये काम तो बाना हम यही जा रह ठीक है जाता। कहते ते यही जा रहू और लिया खाना खाई जा। हां हां इनका से डेराय जाइए। हाँ के डेराए जा लिया खाना खाई जा लिया। ए फिरोज फिरोजवा रे हाय अपना मेहरारू के संभाल। हे कलयुग में कई ऐसा सासों के पतो ना छोड़िया सन। हाय हो दादा अपन हाय मेहरारू संभाल फिरोजवा।